तमोर भजन सांभळे, आम्हाला शांत चित्तेत सांभळ रे ते। एक नंबर सांभळे बिचारे। आबाल कोऊ। धरतीन पितो कुणसो भी नाय का? वा। कुणसे लकडीती खपकाणो? धबीडी रे। भाटान पितो के मेले लोक। वा वा, धरतीन कोनी के, भाटान। धरतीन कोनी के, धरतीन सुटी के मेले। हा। भाटान पितो के मेले। पाणीन पितो के। बरोबर छे। वा रे वा। भाटान कळजो के। हा। धरतीन सुट्टी के। सुट्टी के। एकेशी शिमती रंग कुणसो नाय का, जेरो न साप जेन छान दीजो। बना दांडीर लिंबू के। बरोबर छे। अरे बाप रे, कुण बलाय वरो नंबर लो मारकन। अन एवढी बेटी हुई जको याडीन केरो या। या। तम पति धर्म निभाव। निभाव। धन्या महाराजेर धर्म आपण निभाव आंगाडी। आंगाडा। महाराज म्हणजे काई, महाराज येरो अर्थ काई होछ? हा, महाराज धर्म काई? बरोबर छे? हा। आंगाडी भराई लोक चलम छुटा पीदेवी, એવું कोण केर बापू आपण? पीदेवी, आप काई सुरू कर देच काई पछा आप? नानक्या नाते पोतेन आपण सवारे एक एक बिडीर कट्टा धरारा। हा। म्हणजे वो आंग पछी बकम दन। हा वनी। सेवा भाया स्टेज छे। वा रे वा। अन सेवा भाया स्टेज पर आपण हातेती वळण लगारे छा। हा। आपण केरे छा चलम काई को को शकतर। चुट्टा। हा? मर्देरो पेला। मर्देरो पेलाच कचू। अभी दारू भी मर्देरो पेलाच, परवा सवार दिसी जारू। अरे, दीदी गिलास शिल्लक पियो, छाती मोकळ होत होती, काही बी नाही। हो। 100 ग्राम जीवाला आराम। बरोबर छे। हा। अरे का केरो छु? वा रे वा। पण मार भजन सांभळो। हा। हो। वा रे वा। हात जोडू छु बाप याडीन ग, अडावजो आंगेरी पिढी। ए हात जोडू छु बाप। आंगेरी पिढी। ए हात जोडू छु बाप याडीन ग। आंगेरी पिढी। ए हात जोडू छु बाप। आंगेरी पिढी। हो, हात जोडू छु बाप याडीन। घडाव आंगेरी पिढीन। वा रे वा। बरोबर छे? हाव। पण आंगेर आपण जर पिढी घडायेर बी शाबास। तो येर सारू म जनाच के दिनो की संस्कार। हा। बरोबर छे? शाळा शिकमेलोच कची। हा। हा। शाळा शिकमेलोच कची। रटान शिकमेलोच, भजन बोले शिक्षण लागच कच। भजन बोले न शिक्षण लागच कच। वा रे वा। अरे घरेर माई संस्कार जर आछे रे। वा, वा, वा। तो अवलाद सुख निकळे छे। हा बनी। म पेलेच भजनेर माई केदो की हा। घर छ, हा। पण घरेम रेवा लोक आछे लागत छ। वा। संस्कार आछे लागत छ। हा। जना घर रच। शाबास। बरोबर छ? हा बनी। हा। हा। आणि इक छ? हा। चलम चुटा मर्देरो पेला छ। मर्देर पेलाच पिऊकर हात्या सवार दी तू 1.5 किलो गांजो ली जरा दुसतोन म। येन 2-3 किलो गांजा जरा दो। हा। आणि एक चलम जरा दो। अन फुकू कर घेऊन सारदन। फुकू कर बिडी। हा। फुकू कर चलम। वा, वा, वा। बरोबर छ? हावनी। अरे कळी छे। हा। आपण काई बोल रे छा? शाबास। हो? हावनी। अन कु रे रे छा? हा। कु वाग रे छा? शाबास। लोकून के रे छा? काई? लोकाल सांगती ज्ञान। आपण कोरडे पाषाण। अन आपण कोरडे पाषाण। अरे वा। बरोबर छ? वा, वा, वा। येती जमीन रे भिया। हा, हा। का के रे छा? शाबास। शाळा शिकेती काई वच? देख नी। हो? हा। अरे शाळा शिकेती मास्तर वच। हा, शाळा शिकेती कलेक्टर वच। कलेक्टर वच। हा, हा। अब तमेन तो वेताई नी। हा। आपल्यान वेताई नी। अब तम हो नी। बरोबर छ, पण आपण जरूर कलेक्टर बाप येतो आहोस बे ना। बाप येतो आहोस। अब वो वे नी, तम रिटायर वे गया आप। कलेक्टर वानी आपण। हा, हा। पण ओर बाप वाचा। शाबास। ओर दादा वाचा। हा, हा। पण कना? वा रे वा। येर भजन सांभळ्यो जना। हा, हा। हा। सांभळो बापू। बरोबर छे? शिकन झल्ले जा टेपेम भरन मोबाईल येऊ। मार डोकरा रे। हा। अन मार छोरा बारक्या सो। हाव नी। मार छोरा? बारक्या सो। बारक्या सो। वा रे वा। अन मार डोकरान जो कोण बीडी पियर सो है। हाव नी, येर दाखल। हा, डबी संपल की। हा। अन मार छोरान को, ए छोरा। ए बेटा। वरा। वरा गेला को। चले गो छोरा। हा, ई बीडी चेतानला। काय गो बा? हा। ई बीडी ले जाऊन चेतानला। चेतानला। अब छोरा लेगो बीडी। अन चुले पर ले जान भेबरेप टेको। भेबरेप टेको। अन लान दे नाको। अब लान दे नाको, अब बीडी भेबरेप टेको जो कोण वाटेन आतो आतो वलागी। वलागी। वलागी डोकरा का खिचो। हा। बीडी वलागी। एक ठोका मारो छोरान। छोरान। एक ठोका मारो। मार दिनो। अरे बेटा केला तो सरळ बीडी चेतानला रे नी। ई बीडी वलागी नी। हाव नी। छोरा होटो गो। होटो गो। वो अंगारेन फुको। फुको। अन वो पर बीडी मेलो न हानू। ऊच आंगडा खिचतो चलाव। गोरतीच खिचतो चलाव। वा रे वा। हो? हाव। अन लान डोकरा कन दे नाको। शाबास। इले बा केला तार बीडी। अब वलाई कोनी केला, अब चेती चेताईच। अब चेती चेताईच। हा, डोकरा मुंडेम बीडी घालो। घालो। ओन मुंडेम बीडी भीन लागी। भीन लागी। बेटा बीडी भीन केती वेगी केला गो। हा। जन छोरा केला गो, बा बीडी मुत दिनीच केला गो। संस्कार कोण लगा रो छातीती? हा। आपण लगा रे छा। वा रे वा। बरोबर छे? हाव। हा। अवलादेन घडायेर विये तो आपणे हातेम छ। हावनी। बरोबर छ? हा। हा, तांडो घडायेर विये तो आपणे हातेम छ। जरूर, जरूर। पण अंगाडी आपण आचरणेमा आणून आपणो मन पवित्र करणो, शुद्ध करणो, ई गरजेरो छ। हा। बरोबर छ? हावनी, हावनी। हा। आंगडा आपण सदरा। आपण अंगाडी सदरा। बादेम लोक सदर ढेर। बादेम जग सदर छ। अरे तमार पगेती लोक बिगडरेच महाराज। हवा। हा। का केरो छु? शाबास। कारण, हावनी। ए आचो वळण लगावाचो कुंडण। ए मत जावाचो देखा होई झुंडण। अरे भाई बोल। ए हात जोडू छु बाप याडी। हात जोडू छु बाप। हो, दिनू का केरो छु? वा, वा। अबल महाराज को। शाबास। तिकी तिकी टेकडी पे ओळी सोळी वाट छ। ओळी सोळी वाट आंगेती। आंगेती आयो देवरिया, लारो नवदोय वेंडो हानू छेनी। हानू छेनी रे। ये सायळवाडी माई मधुकरण महाराज म भजनेन आये ते जनी भजन करन चलेगो म 5 वर्षे पूर्वी। वा, वा। अन म भजन बोल मेलो छु, तिकी तिकी टेकडी पे ओळी सोळी वाट छ। आंगेरो देवरिया लारेरो छ जेट र। हा। कुणसे केरे सोबत वाया लगाऊ मारो हारी रे। केरे सोबत तोन कोळिया खराऊ। खराऊ। हानू छे वानगाळा। सामळे सुमळे भजन जमच काई? हा। जमेनी भिया। हा। भजन बोलेन बी शिक्षण लागच। हावनी। अन खोटो कोनी केरो, तमेन मालम रो चाहे मत रो। हा। नी तो मार डिग्री चेक कर लो, डबल MA छु म। डबल MA छी, MD, DB, BDS गो तो। डबल MA मेलो छु। हा, बरोबर छे? डॉक्टर तो आंगडा हिंगोलीम सात आठ वेळा सीजर किलो। डॉक्टर फिक्टर कोनी येतो म? दी चार जणी सीजर करतू करतू मार नाको करन एवढी लिया। डबल ए, पण डबल MA मेलो छ। Double MA. हाव। हा। अन का? वारे वा। बरोबर छे, मन सात भेने छे। सात भेने भियोत लारती आठ होई। ढेर याडी बाप कोनी कोनी केरे ते। याडी केरती सात छोरी की केलागो, एक एक दन जरी शेर घर काढ्या केलागो तो दन निकळ जाय। पण वंदूर मिटिंगे मिटिंगे मेरो नंबर लागो। ए, हानू काही मत बोल। अरे बात ईमानदारी। सात भेने याडी, मन खोटो कोनी केरो। तो यो असो कजा खोरियो साळो जत जाणो वत आकाच वरो तरी कमीच, पण मारे माथेन घणो लोड छे। याशे भेंडे समावण लागत लारेर मध्ये। हाव। याशे। दिनो सवारे रक्षाबंधन छे। हा। बरोबर छे? अरे वा। अब ये रक्षाबंधन मन कमीत कमी सात भेनेन कमीत कमी 5000 रुपया तरी लागत। एकही भेनेन घरे उड्यांग लाईनी। मन मालम छ भिया। हे भेंडो। आजे बाद लाईनी। 1 रुपया, 1 रुपयारो लाईनी कुछ। येरो मत सांभळो। 5-5 हजार भेने उकन दिलं चुसने ते बारे मन विचारलो। भेनेन लाईनी। आतरी भेनेन कुल आहे रे, काही नानक्या टारे गोच काही तार भेनेरो बी। अरे भेंडो, का केरो छु म? वा, वा। बरोबर छे? हा। कारण आपणो बाप जे कमान चलेगो म्हणजे आपणो हिस्सो छेनी, माई भेनेरो बी हिस्सो छे। हावनी, हावनी। बरोबर छे? बापेर पेटी एकलो छे, बुढापणे हेमेलो छे नी। हावनी। अन खोटो कोनी केरो बे। हा, हा। ओ? वारे वा। तम केने विचारलो, मार बाप लगातार 25 वर्ष सरपंच र। पुरे तांडेरो सत्यानाश करन मरगो येर बाप। 1 रुपयार काम कोनी किदो हमार तांडेम, 1 रुपयारो। डोकरा मरो जको मरो, हांगेर जाग मरो, चलम पितू पितू अटॅक येम। लोक सदे तरी ती मरायची येर बाप। हानू मरो रे, तू एवढीच मर्याळोची कती एखादी। अशी हानू, काही मत करे दिनो। खरी वात। का केरो छु? खरी वात केदी की मन खरो वाटत मन। हा, ए, छिचाप रो गचप बेसो। 5 रुपया लो पण गचप बेसो। बरोबर छे? हा। पण दिनू करन, आगेर पिढी जर आपण जगायेर बी, हा, हा। तो येर सारू दी तीन वातेर गरज छे आपले। हा। हा? वा। पेल वात शिक्षण। शिक्षण। जरूर लागे बेन। हा, शिक्षण शिको। शिक्षण शिको। दारू पियेर शिको। खर वात कूचू म, पेला पियो हरिनाम का। ऊ पेला वेगळो। हा, कोनी ई बी पेला पियो। येती दी तीन फायदा आछेच महाराज। कुणास? दारू पियाळो मनक्या कनाई बुडो वेन मरेनी। का? साटेर पर काही जाईनी, बुडो काही वेईनी। पेलो फायदो। हा, पेलो फायदो। दुसरो फायदो? दुसरो फायदो, अन कतरी कतरा कनाईच काटेवाळा छेनी। का? रोडेती सदेती चालेनी महाराज। बरोबर छे। कतरान मालम छे, डीलेप जर जाऊन तो तीन पासोडी तोडस। अन तिसरो फायदो? तिसरो फायदो, ओर घरेम चोर कराई चोरी करेनी। का? उ 2 वाजे लोगु सोईनी, चोर काही मरेन जाईनी। बरोबर छे? हा। का केरो छु? अरे वा। पण येरे कनती आपण बरबाद वेरे छा। शाबास। हो? हा। जेरो नाम छे फॅशन, हा, ठसन। ठसन आणि व्यसन। वा, वा, वा। ये तीन वाते कनती जर अलिप्त वेगे आपण। सदर जाव याडी हो, तम बी आप डीजेप नाचेरी छोड दो। छोड दो। तमई भारी आवोज करती हिंडरे डीजेप कती, एवढी री कोनी आपण। एवढी री कोनी। एवढी री आचीच। हमार सामुरी। हा। खोटो कोनी केरो भिया। हा नी। चव्हाण साहेब। हा। 60 वर्ष डोकरी डीजेप नाचरी छ। ओ, डीजे। डीजे पर। वा, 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 वा। समाजेर माई अत्याचार छे। कचकच कांदा कापताना बोट सुरीतन वाचवली कच। खरोच खोटोच मामा? बरोबर छे। देख छिच्या पर कशी हात, हा? हा। खर वात कूचू म। अन डोकरी डीजे पर। हा, नाचरीच का? का? उंदरो खरोच महाराज नाचो दो उंदूर। म्हणजे? अरे 12 वाजता छिच्या पर आपण दारू पिरन वराडे वा टर पडेर झाडे काय डीजे फुकट पिसा देच काही। डोकरी सुरू कर दिनी। नाचो याडी हो तम। बरोबर छे। अरे वा। तमेन नाचेर छे नी? हा। तमेन नाचेन जागा छे। जागा। होळीम नाचलो। होळीम नाचो, दी दी गिलास पिलो। ए। अरे होळीम। बरोबर छ? हा। होळीर माईर नाचलो। तीजेम नाचो। तीजेम नाचो। हा म्हणी। हा। हा। बरोबर छ नी? सण तेवारे नाचो नी आपण। सण तेवारे पर नाचलो नी। हा। पण अब ऊ चलेगो हमारो शे। अब ऊ चलेगो, किमी नाचते हिंडरेचा आपण। किमी नाचते हिंडरेचा। हा। हा। वा रे वा। हमार देखणो किमा। हा, हमार देखणो किमा। वा, वा, वा। हो? हा। कारण भजन केरो छ। शाबास। पुन्हा समाज वाया केती जारो छ। वा, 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 वा। तमेन मार भजनेर माई केदू। शाबास। ए गरीबेरी छोरी कुंवारी हुंडर पाई। वा, वा। ए गरीबेरी छोरी कुंवारी हुंडर पाई। बंजारा रे समाज जारो आई, बंजारा रे समाज जारो आई, बंजारा रे समाज जारो आई। ए, अच्छा, डफडा चलेगे, डफडा चलेगे, आवगो डीजे बैंड। हे वायर माई मांगा छोरा पेरेन जीनेर बैंड। ए भिया। ई वाया जारो समाज मारो फैशनेर माई। भाई, भाई। वाया जारो समाज मारो फैशनेर माई। बंजारा रे समाज जारो आई, बंजारा रे समाज जारो आई, बंजारा रे समाज जारो आई। हो, हो, हो। का केरोच भिया? वा, वा। ये माई समाज वाया छ। चलेगो। बरोबर छ नी? वा, वा, वा। का? हा। जे हम अब हा। आंगाडी ये बापून मालम छ। शाबास। ओ, हा। तमारा वाया विये। विये, विये। बरोबर छ? हा म्हणे। बँड लगाय काई? अरे बात छे। बेन तमेन हुंडा मळो काई? हा, हा, एक एक केलडा वाया करना के रे, वो एक एक दे जणे। आधो उंदरो खर्च नवलेरीरो। नवलेरीरो आधो न येतुडरो आधो। आडद्यात तुम्ही न आडद्यात आम्ही न रोजगार हमी। हा। वाया टन टन घरेन। बरोबर छ। आओ, वाया बी ओसे मोसरेर लागे हो। वो करे बँड लगाय? अजे बाद बँड कोनी लगाय। वो ट्रक लगाय? अजे बाद छेनी महाराज, जीप कोनी लगाय। बरोबर छ। बँड कोनी लगाय। कारण ये भजने पर सतीश वाघू राठोड भादरा तांडा इंदेर समती 51 रुपया आणि शिवांश सतीश राठोड भादरा तांडा इंदेर समती सुद्धा 51 रुपयारो सप्रेम भेट छ। धन्यवाद। वा, वा। पछ वो? हा, हा। बँड कोनी लगाय? कनाई बँड कोनी लगाय। हा। कनाई ट्रक कोनी लेगे। कोनी लेगे। कनाई जीप लेगे कोनी। कोनी लेगे। अरे गाडी बळदे पोरार जात होतो रे, ओ नानार काळेर माई। गाडी बळदे पर। हा। 8-8 दनेती आंग बळदेन धोवा। 8-8 दनेती आंग बळदेन धोते ते। हिंगोळ लगावा। ओ बळदेर शिंगेन हिंगोळ। हिंगोळ। बळदेर फेर पुटेप झुला। झुला। गळेम घागरमाळ। घागरमाळ। शिंगेन गोंडा। गोंडा। गाडीम कडबा। गाडीम कडबा। कडबा रुचिती दडपा। वरुचे दडपा। दडपा रुचिती गुणा। वरुचेती गुणा। गुणा रुचिती गादी। वरुचेती गादी। अन ताराडीन तारा बेसन जाव वायान। बरोबर छ। हा। ऊ वाया। हा। गाडी बळदेम। मोसरेर वाया लाग जाव। करे गो काई बामणे कन तम तीत पकडे। हा, अजे बात छेनी। चांदोळ देकर वाया पकडे। म तो कुचू बामणे कन तीत पकडे दी बालबच्चा, वच काय हानू छ काई नियम। कोरोनाम कतराक बामण बलाय? अरे घणी चलेगी दासन भिया, काई बगर बालबच्चारीच काई। बरोबर छ। कता तीत काड काढन गीचा। हो, बेन दुसर वात। हा। अब लोक ये तमारा आतेर अर्धापूर छ। हा। तमेन कराई पत्रिका दिने हो यार। अजे बात छे महाराज। मारवाडी, बामण, कोळी, कुमटी दिने काई? हा, हा। अन तम? हा। घ्या महाराज। साहेब। हा। पोरीची पत्रिका। शाबास। जोरशोर मंडप लावला। जोरशोर 4 एकरामध्ये मंडप आहे, 3 एकर राणी चुन लावला। दोन गोण्याचा स्वयंपाक आहे। हा। बँड आहे। वा, वा। बरोबर छ। वा, वा, वा। वाया चले गे रे भिया। चले गे, चले गे भिया। हो? हा। हमारी आंखी उघड री कोनी। कोनी, कोनी रा। हा, हा। हा, हा। बरोबर छ। वा रे वा। हुंडा बंद करो। हा, हुंडा बंद करो। बरोबर छ। वा रे वा। डीजे बंद करो। डीजे बंद करो। फटेकडा चालू रहे दो। कशेन? तांडो सळगाय। आबाल जमले कोनी काई? बरोबर छ। हा। वायाम 10-10 हजारेर फटेकडा। हा। 20-20 हजारेर दारू। दारू। 50-50 हजारेर डीजे। दन दन फटेकडा फोड रे जन ये तुडू बी रोज काई कर मनक्या। ओ? हा। अरे अब हमार सामू बाई मनक्या। हा। पतेन जिभेम बसार रे कोनी भिया, सोगट खोटो कोनी। अब जिभेम हमारे एवढी कोण ले जा रे? का? का कोण ले जा रे? वो डाखर देरी जिभेम। कोनी। जिभेम नचल बेसरीच कोनी। हा। अब हमार सामू जो को लोक आयशर लगाड दे रे। अब आयशर कर लीधे हम। आयशर। हमारे एवढे आयशर चालू बाई मनक्यान। मोटो टेम्पो। माटी माटी जिभेम। हा। बाई मनक्या टेम्पो। टेम्पो। नी तो ये विकास भियार काई ट्रॅक्टर तो ट्रॅक्टर भरते रे। हा, हा। बस। अरे वा। वो बाई बेठी रो। हा। अन आलडाव करो। आलडाव करो याडियो। का? अर्धापूर ट्रक। बेन देखो न तो वो वायाम जाय जोको जाय न गचप बेसेरी। अजिबात नचल बेसेनी गोरमाटीरी बाई मनक्या। बाई कतेरी? हाव। सायळवाडीरी। हाव। ट्रक कतेरो? अर्धापुरेरो। वो ड्रायव्हर कोण? ट्रक मसन मानेरो। हाव। ड्रायव्हर मसन मानेरो। मसन मानेरो। ट्रक अर्धापुरेरो। अर्धापुरेरो। बाई मनक्या सायळवाडीरी। सायळवाडीरी। अन टेम्पूम बेस जाय। अन वाया नारी होलगिऱ्यान। होलगिऱ्यान वाया नाही। अन बेसगी टेम्पूम। वा रे वा। अन वठाई गीदो। तांडो कने शिकाई दिनी। आई दिनी। अन गीत वठाई। कुणसो? हम वायान आए, ट्रक सोतारो लाए। ट्रक केरो? मसन मानेरो। अर्धापुरेरो। बाई कतेरी? ही आतेरी सायळवाडीरी। वोती खतम, वो बाई मनक्या लारच। हाव। का केरो छु? वा रे वा। समाजेरी हानी रेच भिया। वेगी, वेगी। उच कोनी। हा। करन भजन को। शाबास। हे गरीबेरी छोरी कुंवारी हुंडारे पाई। हे गरीबेरी छोरी कुंवारी हुंडारे पाई। बळजरा रे समाज तारो आई, बळजरा रे समाज तारो आई, बळजरा रे समाज तारो आई। ए, डीजे बँड बाबू तमा वायम बंद करो। भाई वा, भाई वा। पिसरीवेरी हानी वोती समाज वाया जारो। शाबास। ई वेंडो वेगो समाज हमारो व्यसनेरे माई। वा वा। वेंडो वेगो समाज हमारो व्यसनेरे माई। बळजरा रे समाज तारो आई, बळजरा रे समाज तारो आई, बळजरा रे समाज तारो आई। हो, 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 हो। का केरो छु? वा रे वा। अजिबात लेर छेई। हा। म एके छोरार वाया किदो जाडियो। शाबास। सत्यवाद केरो छु, आता स्टेज कन छु। हा, देखो। भिया। हा। अरे मामा। हा। एके छोरार वाया किदो छु। शाबास। पत्तेनी 1 रुपया, 1 रुपया हुंडा कोनी लिदो, 1 रुपया। चार ना कोनी लिदो, सेवा भायार सोगणेती खान केरो छु। हा, अरे वो भी छोरी। हा। फक्त मार भेनेरच किदो छु मार छोरान। 1 रुपया हुंडा कोनी लिदो। 1 रुपया हुंडा कोनी लिदो। सेवा भायार सोगणेती लिदो कोनी। कोनी लिदो। हुंडार माई फक्त 2 एकर खेत लिदो छी, सख्खी भेने कनी खर वात कही। छक छेनी जोको। लिदो कोनी सुभाष भिया? हा। हाव, जोरेन कनी पिसा। अरे, वो उंदून बाल बच्चा छेनी करन वो मार छोरान देना के, पण हुंडा मांगो काई, लिदो काई? आपण 2 एकर तो लेलदो नी 5-5 लाख रुपया रो। जेती कुचून म तार माई गाडर पिढी गाडर। खोटो बोलीची बेटा। अरे बाप रे। हा, हमारे एवढी पाचीच पकडच। बरोबर छे? हा। का केरो दिनो? वा रे वा। हा। हा। आणि याडी तमे एक। हा। जे काई हुंडा ले मेली छो। याडी। हा। डोकरी डाकरी काई छा बे हुंडा ले मेली छो को। मार मेहरबानी तमेन। हा। तमारी एवढी दाबच अग्न दाबच बोडी सासून केन मला माफ, पण हमारी एवढी प्रथा आज बी छु। ई कास बी हुंडा कतरा ले मेलो, कतरा लिदो तो रे? 35,000। हा। 35 लाख। डोकरी बुढापणेन मार बाई कंती दबायन मत लगाडेस। का? गुले माईती टांग वखण लाकडी जाबेरी। हव। सतीती दाबरी कोनी आप। बरोबर छे? हा। पच करताळीन। हाव नी। का केरो छु? शाबास। बाल बच्चान शिक्षण शिकाव। वा, वा। हो? हाव। शिक्षणाशिवाय काही खरो छे? छेनी भिया। हा। वा, वा, वा। आंग जर जाहीर बी। हा। समाज आंग चलेगो बे? चलेगो, चलेगो। विचार करो तम। हा। हम 14% छा गोरमाटी, चव्हाण साहेब। वा, वा, वा। 14% रे ताईन पण कती सत्ता छेनी। छेनी, छेनी। छ काई कती? हा। हा, हा। इन मिन तीन आमदार छा हमार। हा। कतरा? तीन। तीन। हा। विधानसभा, लोकसभा तो एकही छेनी। एकही छे। बरोबर छे? वा रे वा। पण हमार समाज अतरा छे, हमार समाज छे वो मानेती कमीत कमी हमार कतरा लागच लोकसभा खासदार मालम छे? हा। कतरा आमदार लागच मालम छे? शाबास। हो? हा। पण हमार छेनी, का छेनी? वा रे वा। हमार समाज एकजूट छेनी। छेनी, छेनी भिया। हा। लोक हात धोल दे आपले समाज। लोक हात धोल दे। वा, वा, वा। आओ लोक सदरगे। सदरगे, सदरगे, गोरमाटी कदरगे। बरोबर छे? हाव नी। आणि तरी हम लोकून केरे छा हमार समाज सदरगो। कसेरो सदरगो महाराज? कत? हाव। 2.5% बामण छे। शाबास। देशेपर राज कररे छे। जरूर, जरूर। 2.5% हाव। ब्राह्मण छे। हाव नी। देशेपर राज कररे छे, हम 14% रेताणी। हाव नी, लार पडेचा। लार पडेचा। हाव। तीन आमदार छे हमार फक्त। शाबास। एवढी एक तुषार भाऊ। हाव। एवढी एक इंद्रनील नाईक। आणि एवढी एक संजय भाऊ। हाव। बस वेगो काम खतम। वेगे, वेगे। छ काई कती तमेन जागा? हा, अजिबात छे। केंद्रेम कती जागा छे? कना आपलो सदर्या। राज्यम बरोबर छे? हाव नी। का केरो छु कना सदरे वाचा? वा, वा। करन भजन को। काई को? ए देश बदलगो, देश बदलगो, बदलली दिशा। हे जोडा सिलेवाळा सुखी वे। हे भिया देश बदलगो। देश बदलगो, बदलली दिशा हमारी। हे जोडा सिलेवाळा सुखी वे। देश बदलगो, वेश बदलगो, बदलेनी दिशा हमार। जोडा सिलेवाळा सुखी वेगे चमार, कना सदरिये गोर हमार। हा। हम केन सदरगे छा? हाव। सदरगे छा। शाबास। पण हा। जे हमार कन ये वाईट वातेर विचार छ। जरूर, जरूर। बरोबर छ, जे विकल्प छ, हा, हा। जे वाईट वात छ, शाबास। जठा लगू ई दुर्गंधी हम काढन फेकेवाळे छेनी। वा, वा, वा। जठा लगू सदरेवाळे छे। कोनी, कोनी रा। बरोबर छ? हा, हा। अन जे माई पूरो नाश जर करे विय। शाबास। म ये युट्यूब पे केरो छु। वा, वा। पूरो नाश जर करे विय तो फक्त ये असे भजन्या करे छ। वा रे वा। युट्यूब पे केरो छु। शाबास। मार सगट आवगे हो माई। हा वा। हा। हमारा महाराज छेचा छोडन। बरोबर छ? हा। मार सगट। शाबास। नाश जर समाजेर वेरो विय। वा, वा, वा। तो फक्त हाव। भजने वगंती वेरोच। हाव नी। हा। शाबास। का? हा। जर आपण शास्त्रेरी वात केन लगे। हा। हेट, कुण दिटो कचो शास्त्रे? वा। कुण वाचो वोन? हाव नी। सारी वात खोटी पाडरेच। शाबास। अरे तम शास्त्रेन जर खोटे पाडते हो तो आयवाळ पिढी केन मानेवाळ छ? केन मानी मा? बरोबर छ? हा। का खोटो छ? शाबास। आणि सेवाभाया वेतो। वा, वा। बाप दादा वेतो करन के करन हम वेतोच करन केवाळ नी बापू। शाबास। बरोबर छ? हाव नी। नामदेव देवेन निवत खरायचो कोण वा सत्य छ। हा। पण जीवात लोक के करन आपण केरे छ नी। हाव नी। बरोबर छ? आपण देखेन ढेर कोनी वेते। आपण देखेन कोनी दा। हा। पण आपण जर ये वातेर गवाही दिने तो। हाव नी। पण समाज बिघडारोच कोण? हाव। या शेती का भजन्या। हा। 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 या शेती का भजन्या चक समाजेर सत्यानाश कर मेले छ। अरे वा। गरुड पुराणेर माई हमार चव्हाण साहेब के दिनो, गरुड पुराणेर माई जर दिठे, हा। तो तंबाखू ही गावडीर लोई कंती तयार हुई। शाबास। गरुड पुराणे। हा। तंबाखू, हा, गावडीर लोई कंती तयार हुई। शाबास। आणि ऊ कच पिवो चलम चुट्टा। चुट्टा। ए धनु, हा। एवढी बेस नी। बेसेचे नी। हा। ओडी ती जान आहे नी, किडी आवच नी, माथेन बीडी पिये। हा बडा। हा। ओडी का परपर किम जायची। हा। एवढी बेस पडेर माई। हा। हा। अरे वा। मार साम काई देखरो तू। हा। बम काई पकडन एवढी काई विकी तोची तू। हा। हा बडा। समाजेर नाश करन मेल दिने सारी साळा तम। हा। चक सत्यानाश वेगो कतरा केन केन समजाऊ। केन केन समजाऊ, एक लोक। हा, बडा। सुका को हमारो। हा, बरे। हा, हा। का केरो तू? हा। हे सेवाभायार गोरमाटी। तम ध्यानती सांभळ कहाणी। हम 14 कोटी रे ताणी, कती सत्ता हमारी छेनी। जय गोर, जय गोर, जय गोर, जय गोर, जय गोर, जय गोर बंजारा। ए, सेवाभायार गोरमाटी। तम ध्यानती सांभळ कहाणी, हम 14 कोटी रे ताणी, कती सत्ता हमारी छेनी। जय गोर, जय गोर, जय गोर बंजारा। जय गोर, जय गोर, जय गोर बंजारा। हे सेवाभायार गोरमाटी। तम ध्यानेती सांभळो कहाणी। हम 14 कोटी रे ताणी। कती सत्ता हमारी छेनी। बरोबर छ? वाह। 14 कोटी छ हम। शाबास। पण सत्ता कती? छेनी महाराज। हातेर माई छे छा। हा। बरोबर छ? वाह, वाह। कहा? हाव रे। ए दिनो। शाबास। फक्त हमार समाज रू छ। हा वा। बरोबर छ? शाबास। इकरारो छ। हा। एकजुटीती छेनी। शाबास। आज हमार चव्हाण साहेब जर आचो वेतो विये नी। हावनी, हावनी। मार सरीको लगेच। हा। काई जोर कन? ई कती ती एवढा घरला, काई चोरीगिरी करना को काय रे कती? हा। बरोबर छ? केनी तरी लुटन लायच। केनी तरी लुटन लायच रे। हा, पण खागो गोरगरीबेर पिसा। हा, और मेहनत देखरे कोनी लोक। पण हानू केवळ छेनी बा। हा। ऊ बांधो छ, आपण ई शर्यत रखाडा की आपण येरे पक्षा एक मजला शिल्लक बांधा। अरे वा। ई धैर्य तारकन रखाड। हा। जना आंग बडीस। शाबास। अन हम होटो पकडन जर खिचे तो। शाबास। लार पडेवाळ छ। हा। बरोबर छ? अरे वा। लार पडेवाळ छ। हावनी, हावनी। आंग पडेवाळ कोनी। कोनी, कोनी। का आंग पडिया? हा। हा। वा, वा, वा। अरे पछ हम कुणरा दिनो? शाबास। ओ, हा। जंगलेम शिकार करते ते। वाघेरो पुठो देखते ते। वा, वा। सुरेरी साट करते ते। असे नायका पेनार वेते ते। शाबास। उकत चलेगो तारो पाणी। राजमांगरो चिरोरो ताणी। हम 14 कोटी रे ताणी। कती सत्ता हमारी छेनी। जय गोर, जय गोर, जय गोर बंजारा। जय गोर, जय गोर, जय गोर बंजारा। आणि ऊ कोनी पाणीन त्रस लागी जको तमेन एक सोपा उदाहरण केदू छु। आणि तमाई माथे पटकेशीन पकडलो। शाबास। बरोबर छ? हा। आपण मोटर चालू नाकाचा, तमार कन दी चार मोटर बी। हा। तम तळायेम नाक मेलो बी। शाबास। बरोबर छ? हा। आणि ऊ पाणी आप बारा काढेर छा आपेन। अरे वा। पण जना काई आपण मोटरेम पाणी भरिया। हावनी, हावनी। जना काई मोटरेम पाणी भरिया। भरिया। हा। जना ऊ पाणी बारा लाय। शाबास। बरोबर छ? हावनी, हावनी। हा। शाबास। जना आपण मोटरेम काई पाणी भरना के। हा। आणि एवढी मोटरेम पाणी भरेन बटन दाबे तो ऊ पाणी, ई पाणी, वो पाणी लाव छ। शाबास। इंजन छ आपणे कन, इंजनेर शिक्षण पाईप ठालो तम लागतो ने हँडल मारो। हाव, पाणी खिचे। पाणी खिचच काई? हा। खिचे नी। वा, वा। जना सेक्शन पाईप आपण भरिया। हा, वा। बरोबर छ? वा रे वा। अनु सेक्शन पाईप पाणी माई छोडिया अन जरा काही हँडल मारिया। हा। जना आंग पाणी जाव छ। वा रे वा। बरोबर छ? हाव नी। हा। हा। पाणी जर तरस भागायेर विये, शाबास, तो येन फक्त पाणीच लागत छ। वा रे वा। पाणी जर तरस लागेर विये तो पाणी लागत छ। पाणीच लागत छ। वा, वा, वा। करताईन अतरी हे सेवा, हा, तमार चरण में अर्पण करू छु। कार्यक्रमेन आताच पूर्ण विराम देवाळो छु। पोहेरारो सेवा भाया मारे फूटे। हे फूटे रे। उमरी गडेरो चेता।